ओम साईं राम। गुल चालीहो। गुप्त रूप में वञी अंजाम पाड़ण ऐं फोटे जे रूप में अची भोजन करण। साईं बाबा पंहिंजनि पौत्र हथनि सां भक्तनि जे मस्तक ते रखी खेनि पंहिंजी शक्ति प्रदान कंदा हुआ ऐं भेदभाव जी भावना खे नास करे उन्हनि खे न प्राप्त थियण वारियूं शयूं पिणु प्राप्त कराए ॾींदा हुआ। जेके बि प्रेमी भक्तीअ भाव सां साईं बाबा जे चरण ते अची किरंदा हुआ त साईं बाबा पिणु भेदभाव विसारे खेनि हृदय सां लॻाईंदा हुआ ऐं भक्तनि सां अहिड़ो मिली वेंदा हुआ जीअं वर्षा जे मुंद में नदियूं समुंड में मिली वेंदियूं आहिनि। मतिलबु त जेके बि परमात्मा जे भक्तनि जा गुणगान कंदा आहिनि उहे ईश्वर खे वधीक प्यारा लॻंदा आहिनि। थाणा ज़िले जे ममिलदार बीवी देव धाणू जो रहंदड़ जे माता 25 विर्त लाॻीता रखिया हुआ जिन जो उद्यापन समाप्ति करणु बिल्कुलु ज़रूरी हो ऐं जंहिंसां गॾोगॾु 100-200 ब्राह्मणनि जो पिणु भोजन थियण वारो हो। श्री देव हिकु तिथि जो फ़ैसिलो करे बापू साहिब जोग खे चिठी लिखी शिरडी में मोकिली त मुंहिंजे तरफ़ां साईं बाबा खे उद्यापन ऐं भोजन में अची शामिलु थियण लाइ कोठ ॾिजो ऐं प्रार्थना कजो त संदन गैर हाज़िर रहण करे मुंहिंजो इहो रचियल उत्सव अपूर्ण लेखियो वेंदो। मूंखे आशा आहे त बाबा जिन धाणू में चरण घुमाए मूंखे कर्ता कंदा। इहो पत्र जॾहिं बाबा जिन खे पढ़ी ॿुधायो वियो तॾहिं बाबा जिन चयो त जेको मुंहिंजो सिमरन कनि था उन्हनि जो मूंखे सदाईं ख़्यालु रहे थो। जेको मूंखे प्रेम सां सॾु कंदो उते मां बिना देर गाॾी या विमान खां सवाइ बि वञी प्रकट थींदुसि। खेसि जवाबु लिखी मोकिलियो त मां तूं ऐं हिकु टियों ॼणो गॾिजी वटि ईंदासीं। बाबा जा इहे वचन श्री जोग श्री देव खे लिखी मोकिलिया। जो पढ़ी देव ॾाढो ख़ुशि थियो, लेकिन खेसि ख़बर हुई त बाबा जिन रूई राहता ऐं नीम गांव खां सवाइ ॿिए हंधि वेंदा ई कोन्हनि। पर वरी वीचार आयुसि त बाबा जिन लाइ कुझु बि असंभव न आहे। हू सर्वव्यापी आहिनि ऐं कंहिं न कंहिं वेस में प्रकट थी पंहिंजो वचन ज़रूरु पूरो कंदा। उद्यापन उत्सव खां थोरा ॾींहं अॻु में धाणू स्टेशन ते हिकु सन्यासी लथो जो पातल ड्रेस मां बंगाली साधु पिए लॻो। परियां ॾिसण में ईअं पिए आयो त गऊ रक्षा संसाक जो शेवक आहे। हू सिधो स्टेशन मास्टर वटि वियो ऐं हिन खे चंदे ॾियण लाइ निवेदन करणु लॻो। स्टेशन मास्टर सलाह ॾिनसि त हिते ममिलदार वटि वञ त हू तोखे चंदन वठी ॾियण में चङी मदद कंदो। ठीकु उन वक़्तु हू ममिलदार बि उते अची निकितो। स्टेशन मास्टर ममिलदार सां सन्यासी जी वाक़फ़ियत कराई ऐं पोइ ॿई ॼणा स्टेशन जे प्लेटफॉर्म ते ॻाल्हियूं कंदा रहिया। ममिलदार ॿुधायसि त हिन शहर जे प्रमुख नागरिक राय साहिबु नरोत्तम सेठी धर्मी कार्यनि जे चंडे इकठे करण लाइ हिकु लिस्ट अॻे ई तयारु कई आहे। तंहिं करे तुंहिंजे चंदे इकठे करण लाइ ॿी लिस्ट ठाहिणु ठीकु की न आहे। बहितर आहे त तव्हीं 2-4 महीना रखी पोइ अची दर्शन ॾिजो। इहो ॿुधी सन्यासी हलियो वियो। पर 1 महीने खां पोइ श्री देव जे घर जे साम्हूं अची टांगे मां लथो। खेसि ॾिसी देव दिलि में चयो त चंदो घुरण आयो हूंदो ऐं पंहिंजे कम खे लॻी वियो। तंहिं ते सन्यासी चयसि त श्रीमान मां चंदे लाइ कोन आयो आहियां, पर मां भोजन करणु आयो आहियां। देव चयो भली आया, वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि चइबी। सन्यासी चयो मूंसां गॾु 2 बालिक ॿिया पिणु आहिनि। देव चयो त कृपा करे उन्हनि खे पाण सां वठी अचो। भोजन में अञा 2 कलाक देरि आहे। जे आज्ञा ॾियो त मां खेनि घुराइण लाइ माण्हू मोकिलियां। तंहिं ते सन्यासी चयो अवी चिंता न करियो, मां पूरे वक़्त ते अची हाज़िर थींदुसि। देव चयो कृपा करे ॿिए पहिरे ते महिल अचिजो। पूरे 12 बजे 3 ॼणा बराबरि आया ऐं पंगित में शामिल थी भोजन करे हलिया विया। उत्सव समाप्त थियण बैदि देव ख़त में बापू साहिब खे ॾोराबो लिखी मोकिलियो त बाबा जिन वचन भंग कयो आहे। बापू साहिब उहो ख़त खणी बाबा जिन वटि वियो त बाबा जिन चयसि अड़े मूं बराबरि उते वञण जो वचन ॾिनो हो, पर मां खेसि धोखो ॾेई आयो आहियां। खेसि लिखी मोकिल त मां 2 ॼणनि सां गॾिजी संदसि भोजन में शामिलु थियो हुउसि, पर हू मूंखे सुञाणे न सघियो त पोइ मूंखे कोठ ॾियण जो कष्ट छो कयईं।
तूं लिखी मोकिलीस त तो सम्झो हो त सन्यासी चंदो वठणु आयो आहे, पर हिन तोखे चयो त 2 ॼणा ॿिया बि पाण सां वठी ईंदुसि ऐं ठीकु 12 बजे 2 ॼणनि खे वठी भोजन में शामिलु कीन थियुसि। मां पंहिंजे वचन पालण लाइ सर्वंस निछावर कंदुसि, पर वचन खे कूड़ो थियणु कोन ॾींदुसि। उन जवाबु मिलण ते श्री जोग खे ॾाढी प्रसन्नता थी ऐं मोट में पूरो जवाबु लिखी मोकिलियईं। जो पढ़ी देव जे अखियुनि मां लुड़कनि जी धारा वहणु लॻी ऐं पाण ते कावर करे चवणु लॻो, चए मूं हरूभरू बाबाजिनि जे वचन भंग करण जो ॾोह मड़ियो। वधीक पाण ते बि अजब खाइणु लॻो त छो की न मूं चंदे वठण वारे सन्यासी खे सुञातो ऐं 2 ॼणनि खे आणण जो अर्थ छो की न सम्झियुमि। हिन कथा जो मतिलबु आहे त जॾहिं भक्त अनन्य भाव सां सतगुरु जी शरण में अचे थो, तॾहिं हिन खे अनुभव थियणु शुरू थिए थो ऐं संदसि सभु कम निर्विघ्न समाप्त थींदा रहनि था। 1917 में पूर्णिमा जी राति हेमाडपंत सपने में ॾिठो त सन्यासी जे वेस में हिकु माण्हू जॻाए चयसि त मां होलीअ जे फलाणे ॾींहं ते तो वटि अची भोजन कंदुसि। सपने में संत जो दर्शन बि भाॻनि वारनि जी निशानी आहे। जॾहिं संदसि निंड खुली तॾहिं सपने जी यादगिरी आयसि ऐं अखर बि चिटा यादि हुअसि, पर सन्यासी अॻे कॾहिं ॾिठल कोन हुअसि। हेमाडपंत गुज़िरियल 7 सालनि खां बाबा सां गॾु रही संदसि सेवा हर तरह जी कई हुई ऐं ध्यानु बि संदसि ई कंदो हो। त बि खेसि ख्वाब में ख़्यालु न हो त कॾहिं बाबा जे संदसि घर में पधारजी भोजन कंदा ऐं घर खे पवित्र कंदा। सुबुह जो पंहिंजे स्त्रीअ खे ख़ुशि थी चयईं त अॼु होली जो ॾींहुं आहे, हिकु सन्यासी अतिथि पिणु ईंदो, इन करे भतु थोरो वधीक ठाहिजांइ। संदसि ज़ाल चयसि, सन्यासी किथे ऐं केरु आहे? इन ते हेमाडपंत चयसि, सपने वारी सन्यासी जी ॻाल्हि ॿुधाए चयईंसि त मां भायां थो त इहो सन्यासी शिरडी वारो बाबा आहे। ज़ाल चयसि, इहा बि का ॻाल्हि थियणी आहे जो शिरडी वारो बाबा उतां जा उत्तम पकवान ऐं ॿिया सुठा माल छॾे एतिरो परियां असां वटि अची रुखो सुखो भोजन खाईंदो। हेमाडपंत चयसि त बाबा लाइ हिते पहुचणु का वॾी ॻाल्हि न आहे। बाक़ी ईअं थी सघे थो त उहो पाण ख़ुदि न पर ॿिए रूप में अचनि। जे न बि आया त वधीक पत ठाहिण में को नुक़सानु आहे छा? पर भोजन जी तयारी करण लॻा। होलिका जी पूॼा करे पातलूं विछाए हुन जे चौधारी रंगोली लॻाई वई, 2 कतारूं ठाहियूं वयूं ऐं हुननि जे विच में सन्यासी मेज़बान लाइ जाइ छॾी वई। कुटुंब जे सभिनी आयल भातियुनि ऐं न्याणनि ऐं नाठियुनि अची पंहिंजी जाइ वालारी। भोजन विराइण पिणु शुरू कयो वियो ऐं हर को सन्यासी मेज़बान लाइ उकीर विचां निहारे रहियो हो। पूरे 1 बजे घर जो दरवाज़ो अंदरां बंदि करे इशारो कयो वियो त भोजन पायो। सभिनी ग्रह कढी श्री कृष्ण अर्पण करे पासीरो रखियो त ॾाकण ते कंहिंजे चरण जो आवाज़ु ॿुधऊं। हेमाडपंत दरवाज़ो खोलियो ऐं ॾिठाई त अली मोहम्मद ऐं मौलाना मुजाविर असमू बीठा आहिनि। ॿिन्ही भोजन ॿारियल ॾिसी चयूं त तकलीफ़ माफ़ु कजो जे अव्हां खे खाइण तां उथिणो पियो आहे। ॿिया माण्हू बि अव्हां लाइ तरसा वेठा आहिनि, पर इहा शइ वठी संभाले रखो। हिन बाबति कंहिं ॿिए दफ़े अव्हां खे ॿुधाईंदुसि। ईअं चई पुराणो समाचार पत्रनि जो हिकु गोल पैकेट कढी हुन खे खोले मेज़ ते रखियऊं। हेमाडपंत जीअं ई गोल खे सिधो कयो त हुन में मथां बाबा जी जो सुंदर फ़ोटो ॾिसी अजब में पइजी वियो। दिलि भरिजी आयसि। संदसि अखियुनि मां गंगा जमुना जूं धाराऊं वहणु लॻियूं ऐं संदसि रोम खड़ा थी बीठा। यकदमि सम्झई त बाबा जिन हिन फ़ोटे जी लीला जे रूप में मूंखे आशीर्वाद ॾिनी आहे। अली मोहम्मद खां पुछियईं त बाबा जिन जो हीउ सुंदर चित्र अव्हां खे किथां प्राप्त थियो आहे? जवाबु मिलियुसि त इहो सुंदर चित्र हिकु दुकान तां ख़रीद कयो हुउमि, जंहिंजो वर्णन कंहिं ॿिए वक़्तु त कंदासीं। हाणे कृपा करे पंहिंजो भोजन वरितायो, छो त सभई आयल अव्हां जो इंतज़ार में वेठा आहिनि। हेमाडपंत हिन जा शुकराना मञा ऐं नमस्कार करे फ़ोटे खे 2 पंक्तियुनि जे विच में ख़ाली जाइ ते रखी विधीअ मूजिबि उन जे अॻियां प्रसाद रखियो ऐं पोइ सभिनी खाइणु शुरू कयो। बाबा जिन जो सुंदर फ़ोटो ॾिसी सभई बिल्कुलु प्रसन्न थिया ऐं बाबा जिन जी वाह वाह करणु लॻा। फ़ोटे आणींदड़ अली मोहम्मद ऐं मौलाना मुजाविर असमू जो अहवालु पुठिएं गुल 41 में ॾिनल आहे। ओम साईं राम। गुल चालीहो पूरो थियो।